जहां अनुज शर्मा के साथ अनिकृति चौहान जी ह दिखही संगवारी हो सुहाग फिल्म मा। कै तारीख के? 18 अप्रैल के तो पिक्चर ह आवत हवे संगवारी हो, ओकर साथ साथ 13 तारीख के, जैसे कि जानत हव, ओपन मीटअप के कार्यक्रम रखे गे हे। गुइयां पिक्चर ले स्टार्ट होए रहिस हवे। मोहित साहू जी के जब पिक्चर आए रहिस हवे गुइयां ला लेके, उही मेर ले शुरू होए रहिस हवे संगवारी हो ओपन मीटअप के कार्यक्रम। त 13 तारीख के रखे गे हे अनुज शर्मा जी के, जो छत्तीसगढ़ के जाने माने सुपरस्टार हे, तेला तो आप मन जानतेच हव। अउ लइका, तुम तीनों होटल में का करत रहे हो? करे कहाँ पाए रहेन साहब, शुरू करत रहेन। कहाँ मेर होथे, कैसे होथे, कौन से जगह हे, एला तो आप मन ला जानना जरूरी हे ना। तो लेकिन संगवारी हो, अभी ज्यादा परमिशन नहीं मिले हे हमन ला शूट करे के, तेकर वजह से अभी पूरा लोकेशन आप मन ला नहीं शेयर कर सकन। लेकिन जहाँ पे ओपन मीटअप होही, वो जगह ला आप मन ला दिखाबो। तो अब अनुज शर्मा जी ह बहुत दिन बाद फिल्म इंडस्ट्री में कम बैक भी करत हवे, जेकर जोड़ी में पहली बार दिखत हवे अनिकृति चौहान। जनमे जनम के कई बंधना मा बांधे धनी। बहुत दिन बाद ओकरो फिल्म हर आवत हवे, जेकर 2 मई के भी आवत हवे, ओकरो बारे में बताहूँ और बहुत बड़े ब्रेकिंग न्यूज देने वाला हूँ। वैसे तो कल के वीडियो में मैं बता जा रहे हूँ आप मन ला, लेकिन आज पूरा ओपने बता दूँ आप मन ला, ठीक है। पहली आप मन ला जगह ला घुमा देथन एक भांवर, ओकर बाद फिर मिलथन ताड़ पर। देखिए हो संगवारी हो, कैसे लगिस जगह ह, मोला कमेंट करहू। और बहुत दिन बाद ओपन मीटअप होथे, ओपन मीटअप जब भी होथे संगवारी हो, एकर एक ठन जबरदस्त फायदा रहिथे। अपन चहेता स्टार्स हो तो मिलहू, साथ ही साथ नया नया यूट्यूबर, इन्फ्लुएंसर, इंस्टाग्राम, फेसबुक वाला सब सो मिलहू और एक दूसर से ज्ञान लूहू जी। और साथ ही साथ संगवारी हो, ओपन मीटअप में खाए पिए के भी व्यवस्था रहिथे, इहू ला आप मन ला बता देथव। कई झन मन का हे, घर ले निकलथे त बिना खाए भी निकल जाथे, गर्मी के दिन हे। लेकिन आप मन ला मैं बता देथव, कार्यक्रम के शुरुआत होही शाम के 6 बजे से लेकर रात के अनलिमिटेड हे, कभू भी क्लोज हो सकत हे। वैसे तो 10-11 बजे तक चलही और दिन मान एकर नाम से नी करवावत हवे संगवारी हो, काबर गर्मी के दिन हे और जानत हव अभी 2-3 दिन हो गए, गर्मी भारी बाढ़े हे। तो सारा चीज सेटअप ला आप मन ला देखाए हन, आप मन ला घुमाए हन, जैसे कि पूरा देखे हो लोकेशन ला। आने वाला 13 तारीख के मैं हा आप मन ला मिलहूँ, यहीं पे मिलहूँ संगवारी हो आप मन ला मुक्ताकाशी मंच, संस्कृति विभाग, रायपुर, छत्तीसगढ़, घड़ी चौक के पास। लकर धकर तड़फड़ वेट करत हे आप मन के। हाँ, अउ एक ठा ला तो मैं आप मन ला बताए बर भुला गे रहे हूँ। आप मन मोला बोलत रहव, अमलेश नागेश के फोटो ला काबर लगा हस? त मैं ह ओमा जानकारी ये दे रहे हूँ, गुइयां 2 के ट्रेलर लॉन्च होत हवे 17 अप्रैल के श्याम टाकीज रायपुर म शाम के 7 बजे। त संगवारी हो, अमलेश नागेश भैया ह तो आवत हवे, आप मन भी आवव, भैरा काका सो मिलव। वही नाम से मैं अमलेश नागेश भैया के फोटो ला चिपकाए रहे संगवारी हो। वैसे तड़फड़ ह भैरा काका के बहुत बड़े फैन हे, यकीन नहीं है संगवारी हो तो मोर वीडियो ला जाके देखू, श्याम टाकीज वाला वीडियो ला, जब मैं भैरा काका बने रहे हूँ और भैरा काका के संग मा फूफू अमृता कुशवाहा ओहो रहिस हवे। कैसे लागत हे वो दीदी, आप मन ला मोर पिक्चर ला देखत हव? टिकट नहीं मिलत हे? नहीं मिलत हे। ए हे, टिकट नहीं मिलत हे, भारी जोरदार हे, सब कोई हंडा पाए, कैसे लागत हे? काका के स्टाइल म, भैरा काका के स्टाइल म, ए तुहर काका के स्टाइल, भैरा काका के स्टाइल म, नाचो रे, सब नाचो रे, नाचो रे, सब नाचो रे, नाचो रे, सब नाचो रे। त देखो वो वीडियो ला, फुल मजा ही संगवारी हो। हंडा पिक्चर के अगर वो रिव्यू वाला वीडियो ला नहीं देखे हो त मैं डिस्क्रिप्शन में लिंक दे दे हूँ, वो वीडियो ला जाके देखाओ। जैसे कि मैं पहुँच चुके हूँ प्रभात टाकीज, यहाँ पे लगातार सिकंदर हा आठवां दिन चलत हे और कल संगवारी हो सिकंदर पिक्चर हा यहाँ से निकल जही और कल लगही यहाँ पे जाट मूवी। और ओकर साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ के अनुज शर्मा जी ह भी लेके आवत हवे सुहाग वचन म बांधे मया के कहानी, जेकर लेखक हे संगवारी हो राहुल थाईवात, निर्माता हे चंद्रशेखर तिवारी, सह निर्माता हे लोकनाथ दीवान। बाकी मन दूध भात ए संगवारी हो, पढ़ लहा। और यहाँ पे 16 माइक हे, जेला बहुत झन पब्लिक मन हमन के बोलत रहिस हावे कि 16 माइक के जो सतीश जैन के पिक्चर हे मोर छइहां भुइयां 3, सिकंदर के बोर्ड आप मन ला दिखत हे यहाँ, यहाँ पे एकर बोर्ड लटक जही जाट पिक्चर के। त जाट पिक्चर ह अभी चलही संगवारी हो, जब तक यहाँ छत्तीसगढ़ी पिक्चर नी लग जही तब तक। जाट पिक्चर ह तब तक चलही संगवारी हो, जब तक अनुज शर्मा के सुहाग पिक्चर के रिलीज डेट नी आ जही। ओकर रिलीज डेट हे 18 अप्रैल। आरुग म्यूजिक म एकर ट्रेलर आ चुके हावे सुहाग पिक्चर के। अगर नई देखे हवा तो सुहाग पिक्चर के ट्रेलर ला एक बार देख के बताहू, का हमर छत्तीसगढ़ी पिक्चर ह बॉलीवुड पिक्चर ला टक्कर देथे? जैसे कि यहाँ पे देख सकत हव, अभी अभी हाल ही म एक वीडियो आए रहिस हावे रेड 2 ला लेके, जहाँ पे हमर गुइयां 2 ला लेके एकर बात होए रहिस हावे। रेड 2 ला कंपेयर करे जात रहिस हे हमर छालीवुड इंडस्ट्री से बॉलीवुड इंडस्ट्री म संगवारी हो। दो भाई ह कैसे करत हावे गा? ए तुहर काका के स्टाइल म, भैरा काका के स्टाइल म, ए तुहर काका के स्टाइल, भैरा काका के स्टाइल म, नाचो रे, सब नाचो रे, नाचो रे, सब नाचो रे, नाचो रे।